मोहित साहू कृत चंदा मामा, चंदा मामा फिल्म ये आज प्रभात टाकीज में लगे हे और ये फिल्म के निर्माता, कहानी लिखइया और एक्शन डिजाइन करइया मोहित साहू जी हे। मोहित साहू जी छत्तीसगढ़ में कोई नया नाम नहीं है। अइसने प्रोड्यूसर हर प्रदेश ला चाहिए होथे। एकर बहुत सारा फिल्म अभी अइसे और चार पांच फिल्म आने वाला है। अब ये फेसबुक में ऐसे पोस्ट भी डालथे कि जेमन लग पास कहानी है, जेला फिल्म बनाना है, वो मोर पास आके मिलो। तो ऐसे साहसी निर्माता निर्देशक हमारे पास मोहित साहू जी है। तो मोहित साहू जी, ये जज्बा, ये हौसला आपके पास कहाँ से आया? इतनी सारी फिल्में, ऐसा लग रहा है कि पूरी छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री का दारोमदार जो है आपने अपने कंधों पे, मतलब, पूरा उठा ले हव। जोहार, राम राम। ऐसे कुछ नहीं है, अब ये ह मोर का है काम हरे। अउ मैं ह चाहत हूँ कि हमर जो छत्तीसगढ़िया दर्शक जो है, हमर छत्तीसगढ़ी बोली भाषा के पिक्चर ले देखे। बाहर के पिक्चर में बहुत ज़्यादा हमर छत्तीसगढ़िया दर्शक ह झुकत जाथे, तो ओती कम झुकाव हो के हमर खुद के बोली भाषा में झुकाव हो, ओकर सेती मैं ज़्यादा से ज़्यादा पिक्चर लात हूँ थिएटर में। तो ये चंदा मामा जो फिल्म के कहानी आप मन लिखे हो, तो कहाँ से प्रेरणा इसे कहानी के, का है कहानी में? चंदा मामा के प्रेरणा तो मैं भाई हमर मामा अउ मोर खुद दो झन भांचा है, मैं ला सोच के, मोर दीदी ला सोच के मैं लिखे हूँ। काबर कि जब हम छोटे रहेन तो हमर मामा मन हमर कतका ख्याल रखे, हमर माँ मन, बाबूजी मन हमन ला मामा घर छोड़ दे, तो हमर नाना नानी मन अउ मामा मन अतना ख्याल रखे कि जतना माँ पिताजी अउ दादा दादी मन नहीं रखे। तो वहीं से प्रेरणा आइस कि मोला लिखना चाहिए। जब मोर खुद के भांचा आइस, तब लगिस यार कि हाँ, ऐसे कुछ अउ कहानी बन सकथे, तो मैं अपन छत्तीसगढ़ ला ऐसे कहानी प्रेजेंट करों। नहीं, तो वैसे भी जो छत्तीसगढ़ है, वो मामा भांचा के प्रेम के एक निशानी भी है। भगवान राम ला घलो हमन भांचा कहिथन, तेकर सेती प्रॉपर छत्तीसगढ़ में ही भांचा ला जो है ज़्यादा मान सम्मान देथे। बाकी पूरा हिंदुस्तान में भांचा मन ममा के पैर छूथे, लेकिन छत्तीसगढ़ में ममा मन भांचा के पैर छूथे, चाहे वो कतको छोटे रहे। तो ये भावना तो हमर छत्तीसगढ़ में, जेला अपन दिखाए के कोशिश करे बहुत है। तो ये कुछ चीज़ें मैं थोड़ा इस फिल्म से हट के थोड़ा सा पूछना चाह रहा हूँ कि जैसे अभी आपकी फिल्में आई बहुत सारी, बहुत काफ़ी भीड़ भी रही, लोगों का बहुत प्यार मिला, लेकिन अभी बीच में कुछ बहुत सारी फिल्में आई हैं जो अच्छी भी बनी थी, फिर भी दर्शक जितना पहुँचना चाहिए था उतना थिएटर तक नहीं पहुँच पाया। तो लगता क्या वजह हो सकती है इसका? कारण एक ठे है, दर्शक हमर यहाँ है और हर पिक्चर ला देखे बर चाहथे, लेकिन का होथे कि हमर दर्शक तक ना कोई पिक्चर बने वो पहुँच नहीं पाए, संदेश नहीं पहुँच पाए कि हमर बोली भाखा के पिक्चर बने है। ओकर वजह से जतका झन दर्शक के पास पहुँचथन, ओमन बराबर देखे बर आथे। अगर यही दर्शक, जैसे हमर 2 करोड़ छत्तीसगढ़िया, हमन छत्तीसगढ़ वासी हन, ओकर 50 लाख के पास भी पहुँची ना, तो 5 लाख देखे बर आही। लेकिन हमर जो बाकी भाई बंधु मन के जो मार्केटिंग जो है ना, वो थोड़ा सा ओकर फाइनेंशियली ले ले या कोई भी वजह ले ले, वो मन थोड़ा सा मार्केटिंग नहीं कर पाए, तेकर वजह से थोड़ा सा वीक पड़ जाथे, बाकी ऐसे कोई वजह नहीं है। आप मन अभी अपन फिल्म के प्रचार करे बर एक ठो डांस कंपटीशन भी रखे रहे हो, ओमे बहुत सारा लाखों रुपए के इनाम रहिसे। एकर अलावा आप अपन ये फिल्म ला, जैसे कि आप मन कहे हो कि लोगन तक, जनता तक, जो हमर दर्शक हे, तिहां तक बात ला पहुंचाना है, तो का स्ट्रेटेजी लगाए, का प्लानिंग, कैसे अपन बात ला अपन पहुंचाए के प्रयास करे और कतेक सफल हो पाए हो? मार्केटिंग करे के सबके अपन अपन तरीका है, और मैं अपन मार्केटिंग अपन हिसाब से करथों। और जहाँ हमर भाई बंधु जो छत्तीसगढ़िया है, नॉन छत्तीसगढ़िया है, मोर मार्केटिंग करे से सबके पास पहुँचथे। अब आना नहीं आना, मया देना नहीं देना, पिक्चर नहीं देखना नहीं देखना, सब हमर जनता जनार्दन के ऊपर है। वो लेकिन मैं हाँ, मोर जो मार्केटिंग जब मैं करता हूँ तो पूरा जनता तक पहुँचाता हूँ मोर मार्केटिंग में, मतलब गाने के जरिए हो, पोस्टर के जरिए हो, टीजर के जरिए हो, पूरा छत्तीसगढ़ जानथे कि मोहित साहू के पिक्चर आथे। नहीं तो पिक्चर तो लोगन मन आपके नाम देख के जाथे, तो ये आपके सगे भांचा है कि ये कास्ट करे हो? अब ये ना मोर सगे भांचा ही है, समझ जा, मोर फिल्मी भांचा है, लेकिन अब मोर सगे भांचा हो गए। अच्छा। काबर हमन एक दूसरा बिना नहीं रह सकन। क्या नाम बेटा? मेरा नाम अंश है और मैं आमगांव से हूँ, महाराष्ट्र। आमगांव से। तो मोहित मामा से कैसे मुलाकात हुआ? पिक्चर में कैसे आए? ये रंजन मामा जी ने मुझे मिलाया मोहित मामा जी से, और मोहित मामा जी ने मुझे इस फिल्म में लिया है। तो कैसे लगिस पिक्चर में एक्टिंग करे, तो वो अभी पिक्चर देखे के बाद कैसे लगा तोला? मुझे बहुत अच्छा लगा कि मैं पिक्चर में काम करा हूँ और मुझे पिक्चर भी बहुत अच्छी लगी। और तो स्कूल के लइका मन अभी तोला यूट्यूब में देखिन होही, त तोला क्लास के मन कुछ नहीं कहा जी? मेरी मैम हीरो बोलते हैं ना, हीरो। हाँ, हीरो बोलते हैं, कोई लोग चंदा मामा बोलते हैं, ऐसा सबको पसंद आया मेरा गाना, टीजर, ट्रेलर, सब आया अच्छा। कुछ बोलना चाहता हूँ। मैं पूरा छत्तीसगढ़ वासी ला ये बोलना चाहता हूँ कि ऐसे पिक्चर बार बार नहीं बने और ऐसे कहानी नहीं आए। हमन बहुत कोशिश करेन, 3 साल के कड़ी मेहनत के बाद ये हमर पिक्चर आज हमर थिएटर में आए। तो पूरा छत्तीसगढ़ के जितना भी दर्शक है, सब समाज, हिंदू संगठन से लेकर राजनीतिक संगठन हो, शासन हो, प्रशासन हो, पिक्चर ला देखो, प्रमोट करो। अउ प्रभु श्री राम, माता, हमर जगत जननी माता दुर्गा खुद स्वयं पिक्चर में ममा भांचा बर आहे, तो एला आके देखो। अउ पूरा स्कूल कॉलेज के भी संस्थापक ला बोलना चाहत हूँ कि अपन स्कूल कॉलेज के जितना भी स्टूडेंट हे, जितना भी स्टूडेंट हे, एक बार दिखाओ, हमर कल्चर ला बताओ कि ममा भांचा के रिश्ता का होथे। धन्यवाद, जोहार, राम राम। एक छोटा सा चीज में छूट गया था मेरे से, पूरी फिल्म तो देखी नहीं है, मैं रात का शो देखूंगा। आखिरी आखिरी का जो कुछ कुछ मैं अभी देखत रहे हूँ, तो एक आप मन हा कहानी लिखे हो, साथ साथ में एक्शन भी आप डिजाइन करे हो, तो एक्शन भी आपके बहुत जबरदस्त है म्यूजिक के साथ में। मैं एक चीज मैं हा देखे में अच्छा लगिस कि आपके आखिरी के फाइट सीन में सबले ज्यादा लकड़ी में उठा उठा के बत्ता में जो मारथे, तो वो कोई स्पेशल टाइप के बत्ता अपन मंगा रहे हो अपन शूटिंग बर के, जेन मारते साथ चुरचुरा के टूट जात हे? हाँ, ये स्पेशल मैं बनाए रहे हूँ, पूरा लकड़ी 2 लाख के लकड़ी टूटे हे एमा। 2 लाख के लकड़ी तोड़वाए हूँ सिर्फ विलेन अउ हीरो ल मारे तोड़वाए बर 2 लाख के। एला बनवाए गे रहिसे वैसे स्पेशल टाइप के लकड़ी बनवा रही, ताकि पड़े तो वो टूट जाए फटाक से। जी। बहुत बहुत धन्यवाद मोहित जी। उम्मीद करते हैं कि दर्शकों का प्यार आप पर, आपकी फिल्मों पर और खासकर छत्तीसगढ़ी फिल्मों पर बना रहे। बहुत बहुत बोले। फिल्म के निर्माता से तो हमन गोठ बात कर रहे हैं, फिल्म के हीरो घलो हमर सामने खड़े हैं, लेकिन दर्शक मन ओला अभी घेर ले सेल्फी ले बर, तो कोशिश करबो हमन ओकर से जल्दी बात कर सकन। दिलेश जी, बहुत बहुत बधाई, आपको बहुत शुभकामनाएं। आज आपकी फिल्म बहुत से मेहनत के बाद आपके पास आई है, तो कैसा लग रहा है, कैसा है दर्शकों का प्यार रुझान, कैसा लगा आपको? हाँ, बिल्कुल बिल्कुल, वही पहले हैं। बहुत अच्छा लगत हे और एकर मन के आशीर्वाद जो मिलत हे मोला, बहुत आज लगत हे कि जो मेहनत जो मैं करे हूँ ओकर सफलता है कहा जाए। हम तो जब फिल्म जब करथन, बनाथन, जब एक किरदार रहिथे, कैरेक्टर रहिथे, ओला कोशिश करथन कि अच्छा से अच्छा ओला निभा पान। लेकिन आज दर्शक जो बोलत हे कि बहुत अच्छा अभिनय कहि देथे, तो लगथे कि चलो मैं अपन काम में मैं सफल है, मोर काम मोर सफल है, तो बस ओकरे मन के आशीर्वाद, ओकरे मन के प्यार है। पूरा फिल्म की जो शूटिंग जब चलिस आप मन ला, कौन सा ऐसे कलाकार है या कौन सी ऐसे घटना है जेन आप मन अभी तक याद रखे हुए फिल्म के बाद भी? ऐसे घटना तो नहीं कहा जाए, यादगार कहा जाए। वो जो चीज़ें, जब शूट करते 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 भांचा से बहुत ज़्यादा अटैचमेंट, मैं 2 से 3 दिन में भांचा से इतना अटैचमेंट हो गया कि भांचा बगैर मैं रह नहीं पात रहे हूँ और भांचा मोर बगैर नहीं पात रहे। तो वो बड़ा, मतलब मैं जैसे भांचा अपन घर जाए तो मैं आँख से मोर आंसू निकलना चालू हो जाए, मैं रोना चालू कर दूँ, खाना पीना बंद हो जाए, मतलब भांचा बगैर मतलब इच्छा ही नहीं होय कुछ करे के। भांचा कर फोन लगाऊँ, हाँ भांचा कैसे हस, का है, वो मोले बहुत ज़्यादा है, बहुत ज़्यादा ही, मतलब बहुत ज़्यादा ही अटैच रहे भांचा से, बहुत ज़्यादा। अभी हम लोग प्रभात टॉकीज में हैं और सब मम्मी लोग बैठ, यहाँ पर सब लोग हैं। अभी देखिए, हमारा ओपिनियन, मैं छत्तीसगढ़ी में बात करता हूँ, हमर मन के जो ओपिनियन है वो तो हमर मन के हरे, लेकिन जो जनता हो, हमर मन के महतारी है, जो चंदा मामा के जो असली देखइया है, एकर मन से पूछथन कि चंदा मामा कैसे लगिस हे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। चंदा मामा सबले बढ़िया। चंदा मामा सबले बढ़िया। अच्छा, आप मन ला ये पूरा पिक्चर में सबसे अच्छा कहाँ कहाँ पर लगिस हे? सभी जगह अच्छा। सबसे अच्छा लगिस हे जो भांचा ला पालिस हे। हाँ। अपन पत्नी, अपन शादी करना छोड़ के अपन भांचा ला पालिस हे, अपन जिंदगी संवारिस हे। क्या बात है। वो सबसे बढ़िया। तो दिलेश जी, अभी आपने जो फिल्म के जितनी पूरा सब पूरा टीम मिलके परिश्रम करे हो, तो आज ये फिल्म थिएटर में लगे के बाद में आप मन ला का लगत हे कि दर्शक मन के कतेक प्यार दुलार आप मन ला, कितना आप मन के मेहनत सफल हो पात हे, आप मन दिखत हे? जब हमन फिल्म बनाथन त अपन जनता के लिए ही बनाथन, और वो दर्शक ला तो, इनफैक्ट सिनेमा घर तक अब ये जो हमर जो पब्लिक जो निकलत हे आज, जो बोलत हे फिल्म ला देख के, भावुक फिल्म है। एक छत्तीसगढ़ में अभी तक के ऐसन फिल्म आए ही नहीं है कि एक बार बिल्कुल देखना चाहिए। ये ज़्यादा इम्पैक्ट करथे कि हमर पब्लिक वाकई में हमर जितना भी हमर छत्तीसगढ़ के जनता है वो सबसे अपील करहूँ कि ऐसन सुग्घर कहानी लेके आए हे और अभी तक ऐसन फिल्म में, ऐसन स्क्रिप्ट में कभी काम नहीं होए हे, जो डिफरेंस काम है। और मैं भी जब अपन खुद के काम जब प्ले देख के ओकर बाद देखे के बाद फिर मोला खुद लगथे कि यार मैं कभी एक्साइटेड नहीं रहा पीछे फिल्म देखे, मतलब मैं खुद वो कैरेक्टर ला देख के आज हैरान हो जाता हूँ कि मैं का काम करे हूँ। वो मतलब मैं खुद उतना डीपली जाके घुस के काम करे हूँ और वो कहीं ना कहीं सच में वो पब्लिक आज वो जो बोलत हे कि मामा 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 भांचा मामा भांचा बोलत हे, तो वो ओकर मन के जो मेहनत है ओकर आउटपुट जो मिले है और एकर मन के आशीर्वाद है, तो मैं सबो वही बोलहूँ कि हमर दर्शक ला बिल्कुल आप मन जरूर देखव ये फिल्म ला। और साथ ही साथ ये फिल्म में हमर अभी नवरात्र के जो टाइम पे अभी देवी शक्ति के जो हमन फिल्म में जो दिखाए गए हैं माता के भव्य अवतार, ये फिल्म में भव्य अवतार माता के दिखाए गए हैं, माँ चंडी के। जी। तो पहले तो बोला, आप तीनों झन ला बहुत बहुत बधाई। आज आप मन के पिक्चर लग गए हे। अभी आप मन दर्शक मन संग में पिक्चर देखे हो, अभी दर्शक मन बाहर निकले हे, का रुझान हे, का लगत हे आप मन के जो मेहनत हे कतेक सफल होए, का रिएक्शन मिलिस आप मन ला दर्शक मन के? दर्शक मन के तो रिप्लाई बहुत अच्छा आवत हे, अच्छा लगत हे सब झन ला पिक्चर। और देखथन आगे और कितना अच्छा हो सकथे पिक्चर। सबो जनता मन ला बहुत पसंद आवत हे। चंदा मामा जो कहानी अभी बने हे, छत्तीसगढ़ में पहली बार ऐसी कहानी आए हे और दर्शक मन ला भी बहुत पसंद आवत हे। और जहाँ तक ये फिल्म बहुत अच्छा दिखाई और ये जो संबंध बताए हे भाई बहनी के और मामा भांचा के ऊपर, तो बहुत ज़्यादा प्यार दिखाए और पारिवारिक फिल्म हरे। ये पूरा सिनेमा में आपका कौन सा जो सीन है जो आपको अच्छा लगता है, या आप बोले दर्शकों को कि मेरा ये वाला जो सीन है मेरा बहुत अच्छा काम है या मेरा मतलब पसंद आएगा आपको? तो सबसे मोर फेवरेट सीन हरे जहाँ मैं दिलेश ला छेड़थों, है ना। और एक सीन हरे वो भांचा बर मतलब प्यार कि मोला अपन, मतलब मोर से अब बिहाव कर ले, वहाँ के वो जो सीन है, दो सीन मोला बहुत ज़्यादा पसंद है। कौन सा, वो क्लाइमेक्स वाला बोल रहे हैं क्या? नहीं, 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 बीच में हरे वो सीन है। अच्छा। हाँ। ठीक है। आपको मतलब सिनेमा में बहन है, एक माँ के रूप में एक्टिंग करना जो है, कैसा, कितना मुश्किल था इस फिल्म में? मुश्किल तो नहीं बोल सकन एला कि मुश्किल रिहिस करके, लेकिन जो अनुभव मिले मोला पिक्चर से बहुत ही अच्छा रिहिस हे, काबर कि पहली बार बहन के रूप में भी सामने आए हूँ और एक माँ के रूप में भी सामने आए हूँ सिनेमा में। तो ठीक है, तो जोन दर्शक मन आज थिएटर में नहीं आ पाए किसी कारणवश से, ओमन ला आप मन के पिक्चर देखे बर का संदेश देना चाहो, का बोलना चाहना आप? बस हमन यही बोलना चाहत हन, जहाँ भी नज़दीकी सिनेमा घर होए, हमर ये फिल्म ला प्यार और आशीर्वाद दे बर, मामा भांचा के जो अतना अच्छा कहानी पहली बार आए छत्तीसगढ़ में, ज़्यादा से ज़्यादा देखे जाए ये फिल्म ला, बस अतना अनुरोध करना चाहूँ। हाँ। जी, मोर नाम है जागेश्वरी मेश्राम और ये फिल्म में मैं हा एक सास के किरदार निभाहूँ, जो क्रिमिनल जो विलन है ओकर पत्नी हरों मैं हा। और फर्स्ट टाइम फिल्म में जोड़ी मोर और जीत शर्मा के देखे जाही ये फिल्म के माध्यम से। और मैं सब झन ला आग्रह करना चाहूँ कि फिल्म ला जरूर जरूर देखो। एमे ममा भांचा के जो प्रेम और जो समर्पण दिखाए गए हे वो हा आज तक अभी कोई फिल्म बने नहीं है ममा भांचा के ऊपर। तो ये फिल्म ला जरूर देखो और मया दुलार आशीर्वाद देव। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद।